अगर असां पंहिंजी शइ लाइ पंहिंजे हक़ लाइ असां अॼु न जाॻंदासीं त कॾहिं जाॻंदासीं। जे हिकिड़ो माण्हू जाॻियो आहे उन सां 5 पोइ लॻ थींदा, हिक हथ सां कुझु बि न थींदो आहे। त इंशाअल्लाह अॻियां हली इन हींअर बि जेको मीटिंग जो सिलसिलो आहे त इन प्रोग्राम ते काफ़ी दोस्त आया आहिनि, उनखे असां दिलि जे पेरनि सां भलीकार चवंदा। ऐं असांजा सियासी समाजी सेवक वेठा आहिनि, असांजा मोहतरम शख़्सियत वेठा आहिनि जेके प्रोग्राम जे हवाले सां ॻाल्हाईंदा, असांजा भाइर आहिनि सभु। यार ही प्रोग्राम ते तव्हां गॾिजाणी वारे प्रोग्राम ते जनरल प्रोग्राम ते तव्हां नथा अचो। सुबुह कंहिं बि बिरादरी इवन समय जा न केर बि सुबुह कंहिं सां मसलो कयो सुबुह तव्हां को घरां ई कोन निकिरंदो। ख़ुदा यार ईअं न कयो। हींअर मुंहिंजो प्यारो दोस्त आहे, उनखे मां हिन प्रोग्राम जे हवाले सां काफ़ी दोस्त वेठा आहिनि ऐं तमामु हुनजो टाइम कीमती आहे, असांजो अदब सां तालुक आहे हुनजो। असां मुनवर जतोई खे चवंदासीं त अची दाइस ते दोस्तनि खे प्रोग्राम खां आगाह करे मुनवर जतोई लाइ ताड़ियूं थी वञे भाउ। माण्हू सभु न सुहिणा, पखी सभु न हंज, कंहिं कंहिं माण्हू मंझि अचे पोइ पार। क़ाबिल एतिराम मुंहिंजो मोहसिन साईं सरवर समय जो नदीम ख़ान इन दोस्त आहियो, उन्हनि खे मुंहिंजी तरफ़ खां अस्सलाम वालेकुम। दोस्त अर्ज़ु इहो आहे त अॼु नदीम ख़ान जे प्रोग्राम जी दावत मिली आहे, असीं हाज़िर थियूं तव्हां वटि ऐं मां जस ॾियां थो ख़ान खे ही प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कयो आहे। पर ॻाल्हि सिधी कबी त मूंखे दुख ॾाढो थिए थो। ही नौजवान इन्हनि जी लाइ इज़त आहे, पर को अहिड़ो ज़ूनू न आयो आहे। ॻोठ में ॻोठ जो प्रोग्राम आहे, जनरल प्रोग्राम आहे, ॾाढो अफ़सोस थिए थो। बहरहाल पोइ बि तव्हांजे हौसले खे मुंहिंजे तरफ़ खां सलाम। अर्ज़ु इहो आहे त तव्हां असां सभु सतायल आहियूं, ईअं रोड जे लाइ मसइलो बि रोड जो आहे। असां सां जेके जुठियूं थींदियूं रहियूं आहिनि असांजूं पंहिंजूं ग़लतियूं आहिनि उनमें। छो जॾहिं इलेक्शन जो मरहलो थिए थो, वोट वठण था अचनि पिया, घर जी मुखालफ़त थो करे। जॾहिं असां इन प्लेटफार्म ते गॾिजी करे जेको बि उम्मीदवार हुजे, अलफ़ हुजे, ॿिए हुजे, जेको बि हुजे, उन खे जेकॾहिं असां हिकिड़ो मुतालबो रखंदासीं त हुनखे असांजे वोट जी अहमियत बि थींदी ऐं हुनखे ख़बर बि पवंदी ऐं असांजा जेके मसइला आहिनि, बुनियादी मसइला आहिनि, उन्हनि जी बि ख़बर पवंदी। पर हर माण्हू ॼाणी थो त हिननि जी ॿधी कान्हे का। वोट जाके 5 घर आहिनि त हिकु हिकु वोट मुख़्तलिफ़ पार्टियुनि जे नुमाइंदनि खे पवंदो त इहा असांजी ताक़त मरी थी वञे पई। तंहिंजे करे तव्हां थोरो सोचो सम्झो ऐं ही नदीम ख़ान जेको प्रोग्राम करायो आहे इन जो साथ ॾियो। बाक़ी 4 5 या 20 या 25 या 50 माण्हू खणी चऊं वेठा हो जेके प्रोग्राम में, जेकॾहिं पाण इन प्रोग्राम ते एतिरा माण्हू गॾु करे सघिया त पोइ यार मूंखे अफ़सोस थो थिए। घटि में घटि हेतिरे 200-300 माण्हू हुजनि हा। ॻोठ जा माण्हू जेकॾहिं हिकु हिकु घर मां अचे हा न, तॾहिं बि घटि में घटि 200-250 माण्हू थी वञनि हा। बहरहाल थी सघे थो हुनखे कम बि हुजनि। बाक़ी प्रोग्राम जेको नदीम जेको बि प्रोग्राम कंदो, असां हुन सां हर प्रोग्राम में गॾु आहियूं, हर तरह सां गॾु आहियूं। दुख में सुख में एतिरे क़दुरु इवन जो जेकॾहिं असांखो जेकॾहिं 5 रुपया ख़र्चो, उहे बि असां ॾियण जे लाइ तयारु आहियूं। छो जो ताड़ी हिकु हथ सां न वॼंदी आहे, 2 हथ जॾहिं गॾु आहिनि ताड़ी कॾहिं वॼंदी आहे। तो दोस्तो, जीअं नदीम ख़ान मज़बूत इरादो करे हिन प्रोग्राम खे ऑर्गेनाइज़ कयो आहे ऐं हिन रोड जे लाइ, त असां हिनजे जिदोजहद खे सलाम था पेश कयूं ऐं तव्हां समूरनि खे अर्ज़ु कंदासीं त महिरबानी करे अॼु निकिरो। अॼु असांखे हक़ न मिलिया त कॾहिं बि कोन मिलंदा। इहे लफ़्ज़ चई मां पंहिंजी जाइ वठां थो। महिरबानी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हे उस्ताद मुनवर जतोई हुयो, मुंहिंजा दोस्त। काफ़ी हिन बंगले ते प्रोग्राम थिया आहिनि, काफ़ी हुन जाइ ते पोइ दोस्त काफ़ी चवंदा आहिनि त यार जाम टाइम वठंदो आहे। जेको प्रोग्राम जी मैनेजमेंट संभालींदो आहे उहो ज़रूरु 5 मिंट वठंदो आहे। पर मां अॼु बि चवां थो, कल्ह बि मां हुन साॻे जुमिले ते आहियां त मां इन प्रोग्राम जिथे बि थियो आहे, जिथे बि थियो आहे, इहा तंबीह, इहा तनक़ीद, इहो सिस्टम उन जुमिले ते अॼु बि क़ाइमु आहे त तहज़ीब
तहमीज़ उनखे सॾियो वेंदो आहे जंहिंमें तहज़ीब ऐं तहमीद हुजे। तालीम जो नालो न आहे, तालीम इन जो नालो न आहे त तो वटि न तहमीज़ हुजे न तहज़ीब हुजे, पोइ तूं चए त मां बदर न पढ़ियो वेठो आहियां। मुंहिंजी नज़र में तो टोटल ज़ीरा लॻल आहे। बाक़ी दोस्तो कंहिंजी हिमत अफ़ज़ाई कयो। अॼु हर माण्हूअ खे टच मोबाइल आहे, फेसबुक आहे, हितां प्रोग्राम थियो न आहे, पोयों बसि तनक़ीदनि जो तड़को आहे। घटि में घटि खुदारा एतिरो सोचो त का उहा जाइ आहे। पहिरीं ॻाल्हि त पाण अंदरि मां जेसिताईं का इहो गुबार इहो पंहिंजे लाइ साज़िशूं पकड़ंदासीं त एसी ताईं हथु मज़बूत न थींदो। उन खां पोइ कोई बि दोस्त खे घुरायूं कंहिंजे लाइ बि ताड़ी वॼायो। ताड़ीअ जो बिल मां हमेशह भरींदो, हाणे बि भरींदुमि, ताड़ी में घटिताई न थिए। सो दोस्त लाइ इहा ई ॻाल्हि कंदुमि, फेसबुक यार हलायो था, नाजाइज़ी टाइम ज़ाया कयो था। कंहिंखे ग़लति लिखण लाइ इन खां सुठो लिखो, कंहिंजी दिलि आज़ारी। मां एतिरो बि चवंदुमि त इंसानु मुकमिल उहो आहे जेको कंहिंजी दिलि आज़ारी न करे। मां अॼु बि चवां थो उहो कहिड़ो इंसानु आहे जो कंहिंजी दिलि आज़ारी करे वरी निंड पई रहे, उनखे निंड अचे कीअं थी। असांजी नज़र में इहा शइ वॾी अहम रखे थी। नदीम ख़ान काफ़ी प्रोग्राम कया आहिनि, हे बि क्रेडिट इन आहे त नदीम ख़ान मेणा बि कयो। मूंखे हिन वक़्तु बि चए भाउ आख़िरी इहा बि जुमिलो ॻाल्हाईंदी आहियां त हे सखर हलंदासीं या जेकी संगत मशवरो कयो, गाॾियूं हुजनि, मानियूं हुजनि, ख़र्चा हुजनि, मां बर्दाश्त कंदुमि। रोड कंहिंजो ठहे टपे केरु थियो, नदीम ख़ान जे लाइ भरपूर ताड़ी थी वञे। हुनजी हिमत अफ़ज़ाई खे मां दाद ॾियां थो। बराबर काफ़ी टाइम आहे। अब्दुल फताह दिलदार समय जेको आयो आहे इन दिलि जे गहराइनि सां भलीकार चवंदा। हिन वक़्तु मां दीन मोहम्मद समय जेके चवंदुमि त अची हिन रोड जे हवाले सां ऐं सियासी समाजी प्रोग्राम न आहे, मां अॼु बि चवंदुमि यार ख़ुदा जेके नंढा वॾा इशू आहिनि ख़तमु करे हिन इशू खे बि वठो। पर अॼु असां ॾीओ ॿारींदासीं। सरवर समय जे अचण सां चयो त जाम साहब बहितरीनु कमु करे थो। अॼु मां आहियां, सुबुह न आहियां, कोई यादि दिलि चाहे हूंदी त पहिरियों ॾीओ ॿारण वारो आहे। तो मुंहिंजी भेट में हुजे, अली ख़ान सुमेजे जी भेट में हुजे या नदीम ख़ान जी भेट में हुजे, पर ॾीओ हुनखे अॼु तसला प्रोग्राम में थींदी त मुंहिंजे पोयों ॾीओ ॿारण वारा आहे। हुन पंहिंजी 52 साल ज़िंदगी में एतिरा प्रोग्राम कमु कया आहिनि। बाक़ी तनक़ीद बराए इस्लाह थींदो आहे। बाक़ी अॼु बि मां चवां थो जे भलो कंदो त भलो सॾिबो, जे किनो कंदो त किरी पवंदो। दीन मोहम्मद समय जे लाइ ताड़ियूं थी वञनि। तमामु प्रोग्राम अॻियां हलाईंदा हुआ, निमाज़ कयो आहे। दीन मोहम्मद लाइ ॿीहर ताड़ियूं थी वञनि, ॿीहर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभिनी दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम। आवाज़ चवण जी त हीउ जेको बि असां प्रोग्राम कयूं था या जेकी बि ॻाल्हियूं कंदासीं उहो तमामु थोरियूं आहिनि नदीम ख़ान लाइ। ठीकु आहे, नदीम ख़ान हिन टाइम यकीन कयो असांजो ॻोठु हुजे या असां हुजूं, जेको बि आहे ठीकु आहे। असां पंहिंजो पाण खे चऊं था असां वारा मोतबर आहियूं, असां फलाणो असां हे करे वेंदासीं, पर असां कुझु कयो कोन्हे। पर हीउ नदीम ख़ान वाहिद जंहिं हिकिड़ो माना स्टॉप खयो आहे, हिकिड़ो प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कयो आहे या रोड जे हवाले सां निकितो आहे ॿाहिरि। इंशाअल्लाह जेतिरो हूंदो नदीम ख़ान सां गॾु आहियूं, चाहे सखर इंजीनियर ताईं हुजेसि मसइलो मसाइल, असां उन लाइ बि हलंदासीं। पर इहो आहे त पहिरियों नदीम ख़ान मां इहो चवंदुसि वेही करे हिकिड़ी दरख़्वास्त पाण ठाहियूं जेकी असां DC खे फॉरवर्ड कयूं ऐं असां इंजीनियर सां मिलूं त असांजो मक़सदु आहे छा, असां हुनखे बयानु कयूं पंहिंजो त बाबा असांजो जेको रोड आहे हिन टेम्पो ते छो आहे। पहिरियों बि जेको आहे सो तक़रीबन 2011-12 में रोड तामीर थियो, हुन टाइम बि असां कईसीं त बाबा रोड कम से कम असां बहितर ठाहे ॾिनो वञे, पर उहो बि असांखे कसो पियो। ऐं ॿी ॻाल्हि मां ज़रूरु न प्रोग्राम फ़ाइदो वठंदे चवंदुसि त जेको असांजो गर्ल्स स्कूल आहे उन जे हवाले सां नदीम ख़ान थोरो स्टॉप वठो, हिकिड़ो प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कयो। हीउ पहिरियों तव्हां जेको आहे सो स्टार्ट कयो, उन खां बाद में मेन कमु असांजी न्याणी जी तालीम बि अथव। इन जे हवाले सां छो जो उन वटि प्रोग्राम वियल आहे, जेको बि आहे उनजी जेको आहे PC1 जेको आहे 4-3 आहे उहे बि ॾिनल आहिनि। ऐं दरख़्वास्त जेके ॾिनल आहे जेको असांजो सुल्तानपुर गांव असां जेको ट्रांसफर थियो आहे उहो बि माना हिनखे दरख़्वास्त ॾिनी आहे। ऐं मां काफ़ी मरतबा वियो बि आहियां ऐं उन टाइम सरवर साहिब जे लाइ बि चवंदा त साईं बि असांखे फ़ोन कई आहे, असां बि वेंदा आहियूं, साईं जो बि हिन काफ़ी किरदारु आहे। पर असां सरवर साहिब खे वरी चवंदा असां हिकु प्रोग्राम कयूं था, पर अॻिते तव्हां थोरी असांजी जेको आहे कमांड कयो ऐं अॻिते जेको आहे असांखे तव्हां लीड कयो, महिरबानी। दीन मोहम्मद समय जो
तमामु सुठी तजवीज़ ॾिनई, तमामु भली ॻाल्हि कयईं। इन जे करे दोस्त, जेको बि दोस्त मां अॼु बि चवां थो, जॾहिं जॾहिं मां प्रोग्राम कयो आहे त मां इहो हर जाइ ते इहा ई ॻाल्हि कंदो आहियां। ईअं थियो बि आहे, साबित थियो आहे त जेसीं ताईं कंहिं बि माण्हूअ जी ॻाल्हि तव्हां सम्झंदो न, जॾहिं सम्झ में न ईंदी त ॿाहिरि निकिरी कहिड़ो हवालु कंदो। पाण में गुफ़्तगू न हुजे, मोबाइल बंदि हुजे ऐं प्रोग्राम अॻियां वधाईंदासीं। काफ़ी असां दोस्त वेठा आहिनि, कुझु पहुची चुका आहिनि। ईअं सम्झो उस्ताद मुनवर जतोई जीअं त जे हुजनि हा जेतिरा त दिलि न भरिजे आहे, पर हिन वक़्तु बि असां वटि 80,000 ई लॻभॻि माण्हू वेठा आहिनि। इन जे लाइ 80,000 माण्हुनि लाइ ताड़ियूं थी वञनि। ऐं मां हिन वक़्तु मोहम्मद समय जो बि चवंदुमि त अची मोहम्मद समय जो हिन रोड जे हवाले सां ॻाल्हाए ऐं तमामु असांजो सियासी कारकुन आहे। तव्हां अचो, बिस्मिल्लाह। हेलो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असांजो क़ाबिल एहतराम दोस्त, महिरबान दोस्त ऐं सदन सॾजण वारो दोस्त गुलाबी उर्फ शेर मोहम्मद समय जो बि असां हिन पिंडाल में भलीकार चवंदा शेर मोहम्मद समय जे लाइ ताड़ियूं थी वञनि। ऐं लतीफ़ समय जा प्रोग्राम में इहा न हुजे, पंहिंजे प्रोग्राम में पाण में न ॻाल्हायो। हींअर मोहम्मद नावल खे चवंदुमि त रोड जे हवाले सां ॻाल्हाए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभिनि आयल महिमान खे मुंहिंजी तरफ़ां अस्सलाम वालेकुम। सभिनि दोस्तनि जी महिरबानी जेकी कीमती टाइम कढी करे असांजे सॾ ते आया आहिनि। या नदीम ख़ान जी सॼी कोशिशि आहे जंहिं पहिरियां बि रैली कढाई, वरी बि सॼी ॻोठ वारनि खे, पाड़े वारनि खे, सभिनी खे घुरायो। मुनवर जी, जतोई साहिब जी, शरफ साहिब जी, या गुलाबी साहिब जी, ॿियनि दोस्तनि जी वॾी महिरबानी जेके हिन असांजी मीटिंग में शरीक थिया, वॾी महिरबानी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हे मोहम्मद समय जो साॻी ॻाल्हि आहे दोस्त। पोइ वरी वेही करे असांजा वॾा, असांजा सुरजल माण्हू ऐं सभु जेके बिरादरी जा माण्हू वेठा आहिनि, पर काफ़ी जेके आयल माण्हू आहिनि उहे बि पाण में इनखे प्रोग्राम खे अॻियां अपनी शक्ल वठाईंदासीं त छा करिणो आहे, कहिड़े दग सां हलणो आहे, जीअं इंशाअल्लाह फ़ाइदो थिए। गॾिजाणी इन जो मतिलबु आहे त फ़ाइदो थिए, असां फ़ाइदे जे कढूं ऐं सिस्टम जे कढूं त प्रोग्राम बि अॻियां हले पियो। ऐं अहिड़ियूं गॾिजाणियूं यकीन करे हेठि हिन हवाले सां पर रोज़ रोज़ थींदियूं पियूं। बाबा ज़िंदगी में इंसान आहे त लाहा बि आहिनि, चाड़ा बि आहिनि। ऐं कंहिं दोस्त मूंखे हिन घड़ी का मैसेज बि ॾिनी आहे जंहिंजो माइक आई आहे हथ में ऐं बिरादरी जा माण्हू वेठा आहिनि त हुनजो फ़ाइदो वठिजे। असांजे नौराजा में ऐं असांजे दिलदार समय जो में नंढो मसइलो हुजे या वॾो मसइलो हुजे, मां अॻ में बि ॻाल्हि कई आहे, हाणे बि ख़ुदारा
जीअं उस्ताद मुनवर जतोई चयो त यार दुख सुख में आया आहियूं ॿाहिरि असां तोसां गॾु आहियूं। जे उस्ताद बि गॾु आहे, सरवर समय जो बि गॾु आहे, शेर समय जो बि गॾु आहे, नदीम खान समय जो बि गॾु आहे। उन जे बावजूद बि असां थाणे ते वञूं त असांजे मथां हाइफ़ आहे असांजी हालत। यार नंढो मसलो आहे, वॾो मसलो आहे, वॾा वेठा आहिनि दिलनि में गुबार कढी, भला थाणे वारे असां सां हालत करे कहिड़ी त मां बि फिरियाद ते वियुमि दिन में मां समय जे ते कट उहो बि आयो, हुन खां बि 1000 वते, मां खां बि वते, ॿिन्ही खे लौज़ बि ॾिने, पोइ उते असां ठहिजी वियासीं। असांजो कहिड़ो ई अमल भलो थियो। साईं आज़ाद टाइम आहे, माज़रत वठो। खाली रोड है मतलब ही नहीं।